हर हर महादेव। मैया भवानी की जय। गौरी पुत्र गणेश की जय। साचे दरबार की जय। तो एक गुरु बहिना सब, आज हम बहुत सुंदर कथा लेकर आयल बानी, जेके आप लोग पूरा अंत तक सुनो। काहे कि आधा अधूरा सुनले से भगवान शिव शंकर भोलेनाथ के दोष लागेला, और उनका दोष लगला से आप लोग जानते बानी कि कहीं जो काम पूरा होखे वाला रहला उहो अटक जाला। भगवान के कभी भी कहल जाला कि कभी भी कोई काम कइल जाला तो पूरा कइल जाला, कभी भी बीच अधूरा में रास्ता में ना छोड़े के चाही। तो यही तरह आप लोग कथा के भी पूरा अंत तक सुनो, और हमरे कथा के प्रेम भाव से आप लोग आगे रास्ते जरूर बढ़ाइम। अगर हमार कथा आप लोगन के पसंद आवे तो चैनल के लाइक और सब्सक्राइब ज्यादा से ज्यादा शेयर जरूर करो। तो आज जो कथा लेकर आयल बानी बहुत ही सुंदर, बहुत ही मन भावन कथा बा, और जेके आप लोग सुन के आंख से आंसू निकल जाए। काहे कि कहल जाला कोई भी रिश्ता में जितना प्यार होला, जितना बढ़ावा होला, और जितना उनमें सक्षम आदमी होला एक रिश्ता से दूसरे रिश्ता में, वो सब रिश्ता एक ना एक दूसरे से बनल रहेला। लेकिन कुछ कुछ लोग होने ऐसन कि केहू ऐसन सोचेला कि अरे छोड़ा जाए दा, रिश्ता टूट जाई का हो जाई, एक रिश्ता टूटी तो एक और आ जाई। ये सोच के कई लोग रिश्ता ना निभा पावे ने। तो जो आज हम आप लोगन के कथा सुनाए वाला बानी बहुत ही सुंदर और बहुत ही दुख भरी कथा बा। ओके आप लोग पूरा अंत तक जरूर सुनम। और अब चली भगवान के नाम लेते हुए, शिव शंकर भोलेनाथ के नाम लेते हुए एक बार प्रेम से बोल दी, हर हर महादेव। तो आज जो कथा लेकर आयल बानी उ बाटे, एक गांव में एक बूढ़ी रहली। एक गांव में एक बूढ़ी रहली और उनका 2 गो लइके रहने, एगो बेटा और एगो बेटी। एगो बेटा और एगो बेटी। वो बूढ़ी बहुत अच्छा कहल जाला कि जैसे गांव में कहीं भी घूम के, केहू के घरे घूम के शिव चर्चा कथा कहे। हमेशा जहाँ कथा होके, शिव चर्चा होके, एक दूसरा के घरे जा चर्चा कथा कहे, सुने और दया मांग के ले आवे। और अपने बेटी के भी उहे शिक्षा देले रहली जे तरह अपने रहली। कभी भी केहू से लड़िया झगड़िया ने, बहुत अच्छा से तू आगे रहे, पढ़िया लिखिया बढ़िया, और हमेशा भगवान भोलेनाथ के पूजा पाठ करिया। उनका शिव चर्चा कभी होखे, कभी समय मिले ते बेटी तू चल जइह। वही तरह से अपने बेटा और बेटी दोनों जने के शिक्षा देले रहली। लेकिन कहल जाला भाग्य के लिखल के जाने, और कुछ रिश्ता होला कि जे रिश्तेदार ही लिख देवेला कि चला जानबूझ के। तो वही तरह बेचारी वो बूढ़ी जो रहली, कुछ समय के बाद बेचारी भगवान के प्यारा हो गई, यानी कि भगवान उनके बुला ले हने अपने लग गए। अब ये दोनों जने भाई बहन बच गए लोग, ये दोनों जने भाई बहन बच गए लोग। ते अब जो बहन पढ़त रहली वो कहली हम पढ़म ना, हमरे भैया के देखभाल करी, हम इतना मतलब लायक नहीं खी, हमन के इतना, हमन के लगे पैसा नहीं खे कि हम लोग कुछ अब कर सके। अब उनका महतारी कैसो पढ़ावत रहली दोनों लइकन के, लेकिन वो अपने भाई के पढ़ाई लिखाई खातिर सब कुछ उनकर सुख खातिर अपने भाई के वो पढ़ाई छोड़ देली, जबकि भैया से बहनिया वो छोट रहली उनकर। लेकिन वो बहन छोड़ देली। बहन छोड़ला के बाद पढ़ाई वो लगली घर घर बर्तन धोवे, झाड़ू पोछा लगावे, सब काम करे लगली। और समय मिल जा तो जहाँ शिव चर्चा कथा हो के वहाँ चली जा सुने, प्रेम भाव से सुने और दया मांग के के चीजा में कि हे शिव शंकर भोलेनाथ, हमरे भाई के शादी हो जा, हम लोग बहुत गरीब बानी, लेकिन के करी, लेकिन आपके ऊपर छोड़ा तनी कि हमरे भाई के शादी हो जा। वो अपने भाई के शादी खातिर सब जगह ही शंकर भगवान से दया मांगे। लेकिन कहल जाला के जानो किस्मत में का लिखल रहल, बेचारी के किस्मत में का लिखल रहल आगे आप लोग अंत तक सुनम कथा के तो जरूर जान जाइम। अगर बीच में छोड़ देम तो भगवान शिव शंकर भोलेनाथ के बहुत ज्यादा दोष लागेला। तो कभी भी आप लोग ये दोष के आप लोग कभी अपने ऊपर न ली, पूरा अंत तक जरूर सुन ली 5 मिनट के समय देके। तो बेचारी जब ऐसे ही सब जगह कथा सुन के दया मांग ले, दया मांग के आवे, तो एक बेर ऐसा भइल कि कुछ आदमी उनके घरे आइने। घरे अइला के बाद से उनके भाई के शादी के रिश्ता के बात करे लगने। वो बड़ा खुश भइली, कहली लागत आप भोलेनाथ हमार दया, हमार विनती सुन ले बाने।
उनकर भाई के शादी लग गईल, शादी हो गईल, भौजाई अइली, लेकिन कहल जाला कि रिश्ता आदमी कुछ लोग जानबूझ के तुड़ल चाहेला। वो बेचारी अपने भाई के शादी खातिर सबसे दया मांगे, सबसे कहल जाला कि भगवान भोलेनाथ से दया मांगे, विनती करें, लेकिन उहे जो उनकर भाई के शादी हो गल, भौजाई अइली घर में, उ एको आंखें उनका देखल ना चाहे। कहल जाला कि तनिको अपने ननद के घर में देखल ना चाहे, चाहे कि कभी वहां से चली जाए। एक दिन देखली, 2 दिन देखली, कई दिन ऐसे ही सालों के साल 2 साल देखत रहली कि हमार ननद काम धंधा क लेवेली, चल जाली शिव चाचा कथा सुने, काहे कि इनके पूजा पाठ में मन लगबे ना करे भौजाई के। तो इहे अब ननद के सोचे कि देखा नहीं जानबूझ के ऐसे ढोंग करतिया। अब ऐसे ही करत करत 1-2 साल देखली, अपने पति के लगली कान में मतलब बात कहे, कान भरे लगली और उनकर अपने ननद के खिलाफ कि ननद के शादी हो जा, वो कुछ गलत काम करतली, काम धंधा क लेवेली या दोपहरिया में गायब रहेली और सांझी के सीधे आवेली, फिर काम धंधा करेली, सवेरे उठिए फिर करिए, फिर उहे धंधा पे चल जाली। लेकिन ई ना कहली अपने पति से कि उ जाली शिव चाचा कथा सुने, एको बेर ना कहली। ए ना कहला के वजह से बेचारा उनकर भाई के मन में बड़ा तकलीफ भइल कि देखा नहीं लागत हमार बहनिया गलत काम करे लगल ही है। जब से माँ तारी हमार नहीं खी, यानी कि हमार माँ मर गईली, तब से लागता बहनिया हमार गलत काम करे लगली, जैसे हमके उ छोट होके मतलब सब चीज करे लगली। और छोट रहन उ हमसे छोट बाड़ी, लेकिन तब हम उनका ध्यान तो ना रख पावे नहीं, यही से लागता वो सन बिगड़ गल बाड़ी। अब उ लगने उनके मन में गलत भावना आवे, सोच आवे लगल, तो कहने ठीक बा, तो कहली ऐसन घरे जइह उनका लइका देखे, जौने घर लइका जइब देखे तो ऐसने के देखिह कि उनके घर में 3 चीज रहे, एगो आन्हर रहे, एगो कोढ़िया रहे, तो एगो पैर के लंगर रहे। कहने ठीक बा। बेचारा एक दिन निकलने अपने बहन के मतलब लड़का देखे खातिर बहन के लिए गई ने, देखा देखा ते घरे पहुँचने पूछा तने कि एक जने के घरे जब पहुँचल बाने तो कह तने झोपड़ी में के रहेला। तो उनकर बहन निकलल बाड़ी, यानी कि एगो आन्हर लइका रहने, उनकर बहन निकलल बाली और निकलला के बाद से कहत का बाड़ी कि का हवे, का आप जानल चाहतनी। अरे घर में मतलब ये झोपड़ी में हमन के रहे निके, तो कहत तने कि अरे हम शादी खातिर आइल बानी, कि अगर शादी होखे तो आप बताई कोनो लइका होखे ते। तो कहत का बाड़ी शादी हमरे घरे कहाँ से, और वो इतना गरीब के घरे केहू शादी करी अपन लड़की के चाहे केहू के। तो कहत का बाने हाँ हाँ हम ते करम कि भाई हमार बहन सब कुछ कली। कहली कैसे, कि अरे केहू कैसनो रहे उ सब कमा खाली, सब कुछ कर दी, सबकर सब काम करी, उ सब अच्छा से रहेली। ए तरह से कह के तू उनकर बहन कहली जो आन्हर रहने, उनकर बहन कहली कि ठीक बा, लेकिन हमार भाई ते आन्हर बाने आँख से, महतारी लंगर बाड़ी और हमके कोढ़ भइल बाटे, तो के हमरे घरे शादी करी। तो कहत बाने ना ना हमके लइका बस दिखा दी कि एक आँख से अंधा बाना ने, और आपके तो देखते बानी, अम्मा के दिखा दी। देख ले ने सब 3 कमी बाटे और धन दौलत कुछ भी नहीं खे, एकदम गरीब बाने सब। अपने बहन के रिश्ता पक्का क के आ गई ने। अइला के बाद से 1 महीना के बाद शादी तय कर देहने, डेट उनका पड़ गईल और वही डेट पे दोनों जने के शादी क के अपने बहन के विदा क देहने। अपने बहन के विदा करे वाला रहने जौना समय तो शादी जब भइल बाटे तो उनकर जो मेहरारू वाली उ मतलब फटही लुगड़ी देहले बाड़ी अपने ननद के कि हई ले जा अपने बहन के दे दिया, ये बहन के शादी हुई या ये सब कुछ थी हुई। अब फटही लुगड़ी में बेचारी वहां से विदा ते हो गई बाड़ी, उनका भाई विदा क देने उज्जल ने कि चला हमरे मेहरारू लगे कुछ ना बाटे, ये बाटे ते देहले बाड़ी। विदा हो गई बाड़ी बेचारी, वहां से निकलत तली अपने घर से, डोली उठल बाटे, वहां से आगे चलता लोग। कुछ दूर में जंगलिया जहाँ शंकर भगवान के मंदिर पड़त रहल, हमें कहली अपने कहां लोग से जे डोली उठौले रहल, वो लोग से कहली कि ए भैया जी आप लोग तनके देर खातिर ये हमार है डोलिया आप लोग रोक दी कि हम शंकर भगवान के दर्शन करके चली आए।
कहल लोग ठीक बा जाई। उतर रोक देवल लोग उतर के चल गईली देखे शंकर भगवान के दर्शन करे। आ वहाँ जाके देखतली कहतली या सबसे विनती करतली या सब लोग का कहता वहाँ जो गुरु बहिना बालो गुरु भाई बालो कहाँ से कौन भिखारी आ गइल बाड़ी, कहाँ से कौन ही भिखारी आइल बाटे जौन जाती है अंदर शंकर भगवान के लगे जल देवे। हेता से देखी काहे कि उ जल ते लेके आइल रहली। अब सब अचंभव मतलब आश्चर्य होता ने लोग कहता लोग देखा ने कौन भिखारी आके अछूत ई छुअत है शंकर भगवान के। लेकिन केहू कुछ कह ना पावल काहे कि कहली आप लोग नाच पहचानता नहीं, लेकिन हम के शंकर भगवान पहचानता नहीं है, शंकर भगवान के हम पहचानता नहीं। ये तर्स कह के बेचारी अंदर चल गईली जल ढारे। जल वहाँ डाल के शंकर भगवान के ऊपर लगली विनती करे कि ये शंकर भगवान हमके ते आप जौन कहल जाला कि हमार माँ भी शिव चर्चा कथा कहे उहे बुद्धि ज्ञान हमके देले रहली, और कुछ समय में आप हमरे महतारियों के छीन लेनी। अब ऐसन बाटे कि जौन कहल जाला भाई भौजाई भी वही लायक बालो कि हो लोग हमका दूर कर देवल लोग, और शादी ऐसने घर में कर देवल लोग कि जौन एक आंख से देख ना सके ने, जेकर बहिन एक कोड़ फूटल बाटे और जेकर महतारी के एक पैर से लंगड़ बाड़ी। ऐसने घर में हमार शादी हो गइल बाटे। उ लगली विनती करे दया मांगे लगली सब कुछ कहे सुने लगली। अब वहाँ से जैसे विनती क के और वहाँ से उठत अली तो देखत का बाड़ी कि उनका शरीर पे इतना अच्छा गहना इतना अच्छा लहंगा पहनले बाड़ी, सब कुछ इतना अच्छा हो गइल बा। और उनका पति भी उनकर साथे पीछे पीछे गइल रहने, उनकर आँख ठीक हो गइल बाटे उनका विनती कैला से। अब सब गुरु बहिना लोग सोचता लोग हई देखन है कि लागता हमनिए के कुछ ऐसन बानी कि हमन के पापी जैसे भगवान हमार सुनत ना बाने, लेकिन ये सच्चा भक्त बाड़ी यही से इनका भगवान इतना जल्दी सुन लेने हैं। अलिए भिखारी के रूप में आजाद तरीके तरह राजा के भेष में रानी बाली और राजा हमें। अब उ जहाँ शादी भइल लोग गाँव के उ राजा हो गई ने, जे अनहर रहल और उ जो भिखारी रहली उ रानी हो गईली। अब उनके शरीर पे इतना अच्छा नौलखा हार गहना सब कुछ हो गईल। राजा जो उनका शादी भइल रहल एक आंख से काना रहने सही हो गई ने, राजा एकदम हो गई ने, राजा जैसन ठाट बाट हो गईल। घर दुआर सब कुछ वही लगले भगवान जी बदल देने, भोलेनाथ बदल देले बाने। वहाँ से दया लेके जब उठल बाड़ी खुश हो गइल बाड़ी कि भगवान भोलेनाथ आज हमार साथ दे देले बाने। वहाँ से उठली अली डोली में बैठा तली तो सब ताकत ने सबकी के आके बैठा था, लेकिन चेहरा पहचाना था लोग तेही से कुछ बोला लोग ना। और जो अनहरा के सदिया भइल रहल वो अनहरा के पहचानत रहलो तेज कुछ बोला लोग ना, उठा के चलल लोग। आ घरे गईला के बाद से देखा था लोग कि अरे यहाँ झोपड़ी रहल उहो महल हो गइल बा। उनकर सास निकलल बाड़ी एक आंख से अंधा रहली, अरे एक पैर से लंगर रहली सही हो गइल बाड़ी। दौड़त आवतली अपने बहू के देखे, जिन उनका ननद के कोड़ फूटल रहल उहो ठीक हो गइल बाड़ी। उहो आवतली कि हमार भाभी आ गईली। दुआरे आए लोग ठाट बाट से खूब बढ़िया से स्वागत कई लोग अपने भाभी के। उतारल लोग, उतरला के बाद से वो जो एक पैर से लंगर रहली बुढ़िया वो अपने पतोह के उतरली। अब खूब बढ़िया से कथा वार्ता सुनल लोग, खूब बढ़िया से गांव के समाज के खियावल पियावल लोग और खूब मान जान करे लोग कि हमारे बहू के इला से हम लोग ऐसा हो गई नहीं। खूब माने जाने लगल लोग। कुछ समय बाद बीतल ए तरह शंकर भगवान के शिव चर्चा कथा होत रहल उनके घरे। उनका सास कहली कि देखो हमरे घरे आइल बारू शिव चर्चा कथा तू हमेशा सुनिया कहिया और हमेशा कहवैया, अपने घरे कहवैया आनो घरे होखे त जइया, हम कबू तो के रोकम ना। तू कवन ऐसन पुण्य कैले रहलू जैसे हमन के दिन बदल गए। काली हम कुछ ना कैले रहनी, बस शंकर भगवान के पूजत रहनी। उन्हीं के शिव चर्चा कथा हमार माँ भी सुने, हमऊ सुने नी कहे नी, यही से हमार दिन भगवान भोलेनाथ सुन लेने हैं, दिन पलट गई है। काली ठीक बा पनियो घरे कथा रख, काली ठीक बा रखम, लेकिन अभी ना कुछ समय बीतला के बाद से जो हमार मन के अगर कुछ मुराद होके वो पूरा हो जाता। काली उनका सास ठीक बा का भइल, कुछ समय बीतल उनकर गर्भ रुक गईल। उ माँ बने वाला रहली। उनका भाई भौजाई सुनने तो भाई बड़ा खुश भइने, लेकिन भौजाई के मन में तकलीफ भइल। लेकिन उनका जितना आगे रहे बढ़ल रहली
उनका भौजाई जितना आगे राहे बढ़ल रहली, एगो अपने ननद के वजह से बढ़ उ आगे राहे रहली। यानी कि धन दौलत में जितना आगे रास्ते रहली, उतने धीरे धीरे उनका धन घटल शुरू हो गई। लइके न 4-5 गो हो गई ने, पढ़ावल लिखावल सब कुछ उनकर अब धीरे धीरे घटे लगल। भाई के कहीं नौकरी ना लग पावे जल्दी, कहीं काम करे जात कहीं ना जा। अब धीरे धीरे उनका स्थिति बिगड़ता उनका भौजाई के, और इनके घरे अब धन बढ़ता। इनकर 9वां महीना में बहुत सुंदर पुत्र पैदा भइने। अपने भाई के यहाँ न्योता पठवली कि हमरे मतलब इनका बढ़ई के दिने शिव चर्चा कथा कहे के मतलब मानल बा, और गांव समाज सब के खाई आपो आ जाए भैया जी। जो चिट्ठी भेजवले रहली वो भैया पढ़ के उनका बड़ा खुश भइने। भैया उनका पढ़ के बड़ा खुश भइने। उ जो गुरबहिना रहली बेचारी उहो बड़ा खुश रहली कि हमार बढ़ई के दिन हमार भैया आई हैं। बढ़ई के दिन उनका भैया आईने, उनका भौजाई का देले रहली उनके दिया सब जगह से बटोर के। काहे कि कहने कि जब हम बहन के घरे जाएम तो सबके सब सामान लेके आयल रही, लेकिन हमहू तो कुछ लेके जाएम, पूछी लोग ने कि हाँ का लेके आयल बाड़ो, तो हमहू के कुछ दे दो। तो वो का उनकर मेहरारू कैले रहली सब जगह मतलब जहाँ जहाँ दिया जरावल रहल जेतर रहल माटी ओटी जितना पौले रहली बोरा में भर के दे देले रहली। उनका भाई लेके गई ना, लेकिन आधा रास्ता से उनका सोना चांदी सब बदल गई। माटी के चीज जो सोना चांदी में बदल गई रहल लेके गईली, सबकर सामान खोलाता। उनका जो गुरबहिना रहली बेचारी जेकर लइका भइल रहने, जेकर बढ़ई होखे वाला रहल, उ 12वां दिने बढ़ई मनावे के समय कथा वार्ता सुनली, सब कुछ सबकर सामान खोलाए लगल। तो इहो कहली लावा अपने भैया के सामान हम देखी का लेके आयल बाने। बोरा खोला तली तो देखा तली इतना सोना चांदी सब कुछ बाटे। कहली हमर भौजाई का करे के देहली है। अब सोचे लगली कि का करे कितना सामान देले बाड़ी। कहली चला ठीक बा, सबके सोना चांदी बांट देली, फिर भी उ जितना रहे उतने हो जा। वहाँ से कहली चला अपने भौजाई के घरे चलो, ई का करे कितना सामान देले बाड़ी। सबके सब बाटली, गांव समाज में सब उनका प्रशंसा होके लगल, खुश हो गए लोग। एकदम कहे लोग देखा उनके घरे कैसन रह लोग, कैसन हो गए लोग। अब वहाँ सब कुछ वो समय बीत गई, यानी कि बढ़ई खत्म हो गई, पूजा पाठ खत्म हो गई। ओकरे बाद से अब 2-4 दिन बीतल। उनका भाई तो चली आयला नहीं, कहली कि चला बोरा लेके चली आज, कि काहे हमार भौजाई आज इतना सामान देले बाड़ी। लेके वहां से गईली, लेके जातली और उनके घरे पहुंचली अपने। तो कहत का बाड़ी कि भाभी हाई बोरा में का देले रहलू है, कि इतना सोना चांदी का करम हम लेके, इतना गांव समाज के बटनी है तबो ही खत्म नहीं के भइल, अब ल एके तू ही संभरिया। कहत का बाड़ी अरे हम तो सोना चांदी थोड़ी देले रहनी, हम तो माटी देले रहनी है। दिया के मट्टी रहल है, दिया के मट्टी के सिवा है गोल गोल बना के जहाँ रखल जाला वही तर बना के लड्डू उड्डू वैसे बना के दे देले रहनी, लेकिन सब मट्टी रहल, कैसे सोना चांदी हो गई। अब तो उनकर भाई सुनले बाने कि देखा ने कि हमार मेहरारुआ के तरह हमार बहनिया के कहत कि हम तो इनके मट्टी देले रहनी, लेकिन सोना चांदी लेके आयल बाड़ी। तब वो अपने ननद के खूब फटकारा तली, उल्टा सीधा कहतली का करे आयलू है। कहतली ना ना हम रहे नहीं की आयल, हम ये तुहार सामान वापस करे आयल बानी, है ला सोना चांदी जौन तू हमके देले रहलू है। अब उनका लइका जो बाने उनका भौजाई के यानी कि भतीजा एक जने बड़ हो गइल बाने, जो सब लेके बड़ हो गइल बाने। और बड़का जो लइकवा रहल उ गलती कैले रहल, बढ़ाने पे चोर डाकू हो गइल रहल। तो ओकरे बाद से उ का कहले बाड़ी कि अरे वो जो चोर डाकू हो गइल बाने पुलिस में पकड़ाइल बाने। तो कहत का बाने कि देखो सबकर इच्छा पूरा कइल जाला फांसी देहला के पहले। तो पुलिस पूछले बा लोग कि ठीक बा। अब ओकरे बाद से का भइल बाटे कि कहले बा ने पुलिस की कौन इच्छा पूरा करे के बा। तो कहले बाने कि हमके अपने माँ से एगो बात पूछे के बा। कह लोग पुलिस लोग ठीक बा। उ पूछले बाने कि माँ तू हमके काहे एतर से कह देहलू, आ तू काहे इतना गलत काम मतलब हमके सिखा देहलू। तो कह अरे उनका महतारी एक थप्पड़ मरले बाड़ी, कहले बाड़ी कि आज तू फांसी पे चोर डाकू हो गइल, हम तो तोके सही रास्ता सिखावनी। तो कहले का बाने जब एगो पेंसिल हम चुरौले रहनी तबे तू हमके मरले रहतू, तबे हमके मरले रहतू, ते आज ई हमके दिन देखे के ना पड़त। कहली ठीक बा, बहुत बड़ी गलती हो गइल बा, भूल हो गइल बा।
सबसे क्षमा मांगे लगली, अपने ननद से भी क्षमा मांगे लगली। और जैसे क्षमा मांगले बाड़ी उनका पति उनके खूब मारा तने कि ते हमरे बहन के जब से अइले तब से दुख देतले, ते हमरे बहन के जब से अइले तब से दुख देतले, सब कुछ तोरा कहला पे हम कह देहनी, हम ना जाननी किसन। लेकिन ओकर किस्मत में अच्छा लिखल रहल, भगवान शिव शंकर भोलेनाथ के चर्चा करत रहली, यही से उनका जीवन में सब कुछ अच्छा हो गई। अभी हो दया मांगत अली कि हे ननद रानी हमहू के दया दे द, भगवान भोलेनाथ से दया करवा दो कि हमारी ऊपर दया हो जा, हमार बेटा जेल से छूट जा। सब लइके जे देखते बारू के तर से का थी हो गइल बा। अभी कहले बाड़ी ठीक बा भैया छोड़ा जाए द, जौन हो गल सो हो गइल। क्षमा मांगली, क्षमा मांगला के बाद से कहले बाड़ी हमसे न क्षमा मांगो, चला भोलेनाथ के मंदिर चला, जाके वहाँ क्षमा मांगिए। लेके गइल बाड़ी, शिव चर्चा कथा होत रहल वही मंदिर पे जंगल में जहाँ गइल रहली जल ढाले। वहाँ जाके देखा तली चर्चा कथा होता, वहाँ में अपने भौजाई कहले बड़ी कथा जब समाप्त हो जाई तो दया मांगी ह। उनका कथा समाप्त हो गई बाटे, वहाँ तो दया मांगले बाड़ी। और दया जिससे मांगले बाड़ी उन्हें उनकर जो बेटा रहने गलती कैले रहने, उन फांसी पे चढ़े जाते रहने, उनका रिहाई हो गइल बा। और अपने माँ के वही जंगल के सामने आके वही मंदिर के सामने कहता ने माँ हम तो जेल से छूट गई नी, उ कमुआ के और कैले रहले लेकिन लाग गइल रहले हमरे माथे। उनका माँ बड़ा खुश भइली, भगवान भोलेनाथ पर विश्वास करे लगली पूजा पाठ करे, उनका दया करे, प्रशंसा गावे। तेही कहल जाला ए गुरु बहिना सब कि सबकर जो कहल जाला केहू के कभी हिनाई ना करे के चाही, ना कभी कौनो रिश्ता में दरार डाले के चाही। और केहू अच्छा काम करे तो के गलत ना करे के चाही। और बेटी बेटा के हमेशा सही रास्ता सिखावे के चाही। और कुछ चीज अपना कर्म से भी दोष लगेला बेटी बेटन के कि अपने कभी ना गलत करे, ना कभी लइकन के गलत सिखावे के चाही। भगवान शिव शंकर भोलेनाथ पर हमेशा भरोसा करके वो हमेशा दया करे ने, सब पे दया करे ने। तो भगवान भोलेनाथ से आप लोग दया मांगो और हमरे लिए भी कुछ दया मांग लेम गुरु बहिना सब कि काहे कि हम तो रोज कथा कहे नी, लेकिन कितनो दया मांगे नी, जहाँ बानी हमें बानी। आप लोगन के दया लागी तो जरूर एक दिन आगे बढ़म। तो अब हम कथा के समाप्ति में करतनी। अगर हमार कथा पसंद आवे तो चैनल के लाइक और सब्सक्राइब ज़्यादा से ज़्यादा शेयर जरूर करम। काहे कि कभी भी बुद्धिमान वाला चीज, ज्ञान वाला चीज कभी भी अपने पास ना रखे के चाहिए। धन्यवाद।